राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक सत्य घटना लेके आई हूँ भाई। बात बहुत पुराणी है, तो भाई सुणियो घटना के थी, घटना बहुत मार्मिक है। तो बुआ के घर में एक दिन एक साधु आ गया भिक्षा मांगण खातर। तो कुर्ते करते भाई साधु कमे पहरया करे हैं, तो कुर्ता पहर नहीं रहा था, तो बोथा बोथा बांध रहा था भगमा, और गळ मा को घेर रहा था नु भगमा कपड़ा। तो बुआ ने भिक्षा घाल दी। तो जिसा वो भिक्षा लेके चालण लाग गया, तो मेरे फूफा ने देख्या कि उसका कड़ में बहुत बड़ा निशान था। ए नू निशान था कड़ में, जुकर वो एक काट दिया करे है और वो ठीक हो के ना भाई निशान बन जाया करे है। तो मेरा फूफा जी ने भाई पूछ लिया उस पे, साधु पे, "अक बाबा, एक बात बता," बोले, "आपका यो कड़ में बहुत बड़ा निशान है," बोल्या, "के लाग्या था आपका यू? के हादसा होया था आपका गैल जो यो निशान बन रहा है इतना बड़ा?" तो बोल्या, "बच्चा, लंबी कहाणी है," बोल्या, "के करेगा पूछ के?" बोल्या, "ना बाबा, बता दे ना।" तो बाबा बताण खातर अपनी भाई कहाणी बैठ गया और फिर बताण लाग गया, "अक बच्चा, साधु तो मन्ने मजबूरी में बनना पड़ा। मैं तो," बोल्या, "एक सरकारी आदमी था, सरकारी नौकरी लाग रहा था बिजली आल्या में, तो अपना सुथरा काम चाल रहा था, ब्याह हो गया था, सारे काम हो गए थे। तो बच्चा, एक दिन के बनी, रात की ड्यूटी थी मेरी, तो मैं सांझ ना अपने रोटी राटी खा पी के ना रात ना अपनी ड्यूटी पर चल्या जाया करदा। तो फिर एक दिन मेरे हो गया बुखार, तो मैं अपने संग के साथियां तै बोल्या, भाई जो और थे, कईयां की ड्यूटी थी रात की, अक भाई मेरा तो बुखार हो गया अर मेरी तो ऐसा कोनी रात नै जागण की, जब थाम कहो तो मैं घरां चल्या जाऊँ। भाई हाजरी लाए दी थी, जब थाम संभाल ल्यो तो काम नै।" वो बोले, बोल्या, "भाई कोई बात नहीं, जा तू, आराम संभाल लेंगे।" और आपस में भाई सबे कर दिया करे हैं नू, उनका हो जा था तो वो कर दे था, तो आपस में भाई काम आया ही करे हैं एक दूसरे के। तो उनने कह दिया कि जा भाई तू आराम कर और गोली गाली ले लिए और अपना सो जिए, बोल्या हो जाएगा ठीक तड़के ना। तो अपना चल्या गया, उन्हें सौंप के ना घरां चल्या गया। तो घरां जाके ना भाई के देखे, उसने बेरा था भाई, कुआड़ कूड़ भी खोलण का, सारे इसे कुआड़ होया करदे पहले। तो उसने अपना कुआड़ खोल लिए, तो उसने भाई के देख्या, उसका घर आली सोण लाग रही और उसके पास में एक सरदार सोण लाग रहा, और वो सरदार एक तलवार धर रहा धोरै, तो खूब गहरी नींद में सोण लाग रहे वहाँ। वा तो निश्चिंत हो रही थी, अब गया ड्यूटी पे तो सवेरे आवेगा। तो फिर अपने देख के ना भाई, उसका तो लाग गई तन बदन में आग, बहुत गुस्सा हो गया, अक ओ तेरा भला हो जाए, या लुगाई इसी सी है, और मन्ने आज तक नहीं बेरा लाग्या, कै साल होया रही है या मेरे घर में, गजब कर दिया लुगाई तै ने तो। तो ना लुगाई ठाई, ना ओ ठाया, कुछ नहीं, बस अपना भाई गुस्सा उसने अंदरे राख्या। और फिर के करया उसने, वा तलवार ठा के ना और उस सरदार की नाड़ काट दी। तो चूं भी नहीं करण दी भाई उसतै। उसने तो पूरा गुस्सा में भाई मारया नाड़ पे और कटगी नाड़। वा गहरी नींद में सोण लाग रही थी अपना, तो चल्या गया उल्टा ए। चल्या गया। तो वो बोले, "अक कहाँ रै?" बोले, "तू तो कहवै था," बोले, "मेरा बुखार चढ़ रहा है, तू तो उल्टा आ गया, हमने कह दिया था भाई तू सो जांदा, नू कोनी राम होवै।" बोले, "ना भाई, मैं घरां गया, मन्ने जाके ना दूध दाध पिया, गोली गाली ली, तो मेरे आराम सा लाग गया मन्ने, फिर कोनी मेरा जी सा नहीं लाग गया। अक चाल ओड़े चाल ड्यूटी पे, कदे खामखां ए नुए भाई सरकारी काम है।" तो बोले, "आ गया मैं भाई, नू सोच के ना मेरा हो गया था आराम सा।" तो उनने भी सोच्या, "ठीक है, ले नू आ गया होगा।" तो बेचारा और के कहवै भाई, कुकर आया हूँ। तो फेर सवेरा होया, ड्यूटी खत्म होई, तो गया घरां। तो उस घर आली नै के करया, उसकी जब आँख उघड़ी तो देख्या उसनै भाई, सरदार तो नाड़ न्यारी पड़ी है, धड़ न्यारा पड़्या है। तो देख के ना भाई तिलमिलागी वा भी, अक ओहो, तेरा तो राज का भी बेरा पट गया किसे नै, अर इसनै भी मार गए। ये तो भाई चाला हो गया, बहुत गुस्सा हो गया उसका भी। लेकिन करे के, बाहर भी नहीं ले जा सके उसनै, लाश नै कड़ै दफनावै उसनै, किसनै कहवै, किसनै के कहवै भाई, कौण है यो, पूछेंगे आस पड़ोस आले। तो उसनै के करया, भीतरे अपणा उसनै दाबण की बणा ली वा अपणा मन में, सोच लिया कि आड़ै इसनै भाई दफना दूंगी। तो उनके घर में था, पहले होया करदे माटी के कोठी कुठले, कोठी होया करदी, चौरस बणा दिया करदे माटी की नाज घालण की, अर गोल बड़े बड़े कुठले भी बणा दिया करदे, जिनमें 15-15, 20-20, 30-30 मण अनाज आ जावै, अर छोटे भी बणा दिया करदे, जुकर दाल दूल घालण नै, चणे चाणे घालण नै, जिसमें 4-5 मण अनाज आ जाए। तो एक ओड कुठला था जिसमें भाई 5-7 मण अनाज आ जावै माटी का, तो उसनै ओड़ै तै सरका के नै अर उसके नीचे भाई खोद दिया उस खातर खड्डा, अर उस खड्डे में भाई दफना दिया सरदार। तो गुस्सा बहुत हो रहा था उसकै, कुण कर गया बेरा भी नहीं लाग्या मन्नै तो। तो अपणै दफना दिया ओड़ै, उल्टा ए भाई दे दी माटी, अर सारा घर लीप दिया उसनै भाई, खून खान के छींटे लाग रहे थे सारा को, और वहाँ लत्ते कपड़े भी सारे भाई उसके म्हां उसनै दफन कर दिए। तो सारा घर लीप दिया अर वो कुठला उल्टा ए ओड़ै धर दिया। तो उसनै तो घरां आणा ए था, घरां आ गया। घरां आके देखे तो भाई सारा को लीप राख्या, घर आली नै तो बेरा था ए उसनै भाई क्यां तै लीप राख्या है, भाई सबूत छुपाण की मारी नै लीप्या है, खून खान लाग गया होगा आड़ै को। तो आंदे बोल्या, अक आ तो बखते लीप दिया, बहुत कमाणी हो रही है। तो वा बोली, अक और, बोल्या, आज तो बखते लीप दिया, कई दिन हो गए थे, बोल्या, लीपे, बोल्या, ठीक करया। तो अपणै वा बाहर भीतर अपणा काम करदी हांडै थी, तो उसनै निगाह करी सारा घर में, बोल्या, और तो लाश नै कड़ै ले जे थी? बोल्या, लाश तो रांड नै, बोल्या, आड़ै दफनाई है किते। तो उसनै देख लिया भाई, वा कुठली जो सरकाई थी, वा जगह तै डिग री थी। सरका तो दी उसनै, हालांकि उल्टी ओड़ै माटी वा करके नै, लेकिन फेर भी उसनै बेरा पट गया है कि या कुठली सरका के नै अर इसनै आड़ै लाश दाबी है। इतनी भारी कुठली। तो अपणै कोनी बोल्या कुछ भी। तो फेर इन बातां नै एक दो महीना बीत गया, ना वा पूछै उसनै, ना वो पूछै, कुछ नहीं कहवैं आपस में। उसनै तो बेरा नहीं अक तेरा आदमी करके जा रहा है यू, लेकिन उसनै तो बेरा था मन्नै कर राख्या है। अर उसनै अपणी लुगाई की असलियत का भी बेरा पट गया है कि इसी इसी भाई लुगाई है। भाई उसका मन में खटास आ गया जमा। तो एक दिन की बात है, वो भाई अपणा आंगण में खाट पे लोट रहा अर वा पीसणा लाग रही करण। तो पीसणा पासणा करके नै कट्टा में घाल दिया। तो अपणे घर आले तै बोली, अक ठुआइए मन्नै, पीस के ल्याऊंगी मैं। उनकी चाकी थी घेर में। अक ठा ले नै, बोल्या, के घणे गेहूं हैं ये? तो वा बोली, ठुआ दे नै, बोल्या, कोनी उठदे मेरे पै ये गेहूं। तो बोल्या, कोनी, बोल्या, घणे, क्यूं मन्नै काल कर रही है तू, ठीक लोट रहा हूँ मैं। बोल्या, ठा ले, चार पांच धड़ी गेहूं हैं। तो फेर नाट गई वा, बोल्या, ठुआ दे नै, ठुआंदा हो तो क्यूं बकवाद कर रहा है? तो उसकै उठ्या भाई छो। तो बोल्या, अक, बोल्या, ये तेरे पै चार पांच धड़ी गेहूं तो उठदे कोनी। बोल्या, उस दिन तन्नै इतना भारा वो कुठला बड़ा सरका दिया, बोल्या। तो या बात सुण के ना भाई, उसकै तो जमा आग लाग गई उस लुगाई कै तो तन में। अक अच्छा, इसनै करया है उसका काम है। तो छोड़ पीसणा, भाजी गई भीतर, अर वो भी लोट रहा था, बैठ गया। अक लुगाई की जात सै, कदे किमे उल्टा काम कर दे, क्यां तै गई है या भीतर भाजी। तो वा भीतर गई थी वा तलवार लेण, जो वा सरदार की तलवार थी, उसनै वा संभाल के धर राखी थी। बोल्या, जिस दिन मन्नै बेरा लाग गया अक वो सरदार किसनै काट्या है, वो आदमी मन्नै इस्से तलवार गेल्या काटणा है, चाहे कोई भी हो। तो वा तलवार उसनै संभाल के धर राखी थी। तो वा तलवार लेके भाजी अपणा आदमी कानी वा तो। तो उसनै सोच लिया, अक मार सकै है रांड, बोल्या, इसका कोई भरोसा कोनी। वो खाट पै तै उठ के नै भाज लिया। तो उस लुगाई नै के करया, वा तलवार बगा के मारी उसनै अपणा आदमी कै, तो वा तलवार उसकै कड़ में लाग गई जाके नै। तो आदमी तो भाई डट्या ही नहीं, भाज गया, तलवार लाग गया पाछे भी, वो नहीं आया फिर बोहड़ के नै। तो भाई या कहाणी बताई उस साधु नै, अक बच्चा, यो निशान उस तलवार का है। बोल्या, या तलवार मेरे घर आली नै मारी थी, अर मेरे घर आली लिकड़ी बेवफा, इसी इसी लुगाई थी। बोल्या, मेरे घर आली, अक बच्चा, मैं तो फिर उस दिन के बाद, बोल्या, घरां बड़्या ए कोनी, गया ही नहीं मैं तो घरां, सीधा मैं तो डेरे में पहुंच गया। बोल्या, छोड़ के सब किमे मोह माया घर बार, क्यों मोह तो भाई मेरा रहा ही नहीं। फिर जब देख ली थी वा उस्से दिन मन्नै अक या लुगाई, इसी इसी लुगाई है या मेरी, तो उस्से दिन मेरा तो भाई बस जीऊँ था, जीणा जाणा कुछ नहीं था बच्चा। तो फिर उसने भाई इसा काम कर दिया, फिर मेरा भाई जमा जी उतर गया सब क्याहें तै। तो बोल्या, अक बच्चा देख लिया, गृहस्थी भी बण के ना, तो गृहस्थी में यो बण्या मेरे गेल्ले, तो अपणे साधु बण गया। अर इब अपणे भाई मांगां हां अर खावां हां अर भगवान का भजन भजां हां। तो इब जाके ना भाई थोड़ी शांति होई है, भगवान का नाम लेवां हां सच्चे मन तै, मोह माया छूट ए गई। तो बच्चा या बणी मेरे गेल्ले, अर यो निशान यो हो रहा है। तो देखो वे बाण बेटियो, किसी किसी लुगाई हैं, देख किसा हंसदा खेलदा परिवार अपणा खुद ए भाई उसने उजाड़ लिया। के उसके धोरे किसी चीज की कमी थी? भाई घर आला की जगह घर आला था, नौकरी थी सरकारी, कोई पीसे धेले की तंगी थी नहीं, घर परिवार सुथरा चाल रहा था, सुथरा काम चाल रहा था। अर देख एक अपणी भाई अय्याशी के उसमें देखो भाई, अपणा घर बर्बाद कर लिया, अपणा घर उजाड़ लिया उस लुगाई नै। तो नू ए कहा करें हैं, अक लुगाई ए उजाड़ दे भाई, लुगाई ए बसा दे। अर इसी इसी लुगाई तो भाई बसावैं कड़े थी भाई, ये तो इसी इसी लुगाई तो सिर्फ उजाड़न की होवै हैं। इन्हें कोई मतलब नहीं होंदा किसे तै, ना ये किसे अपणे बच्च्यां की होंदी, ना ये अपणे सासू सुसरियां की होंदी, ना ये अपणे मायका आल्यां की होया करदी इसी इसी लुगाई। और देखो भाई, के करी घर आले गेल्ले, फिर भी देख ले, फिर भी उसने नू नहीं सोची अक तेरा तो भाई नू का नू रह गया, तेरा तो इसने कुछ कह्या नहीं, ना उसने बेरा था अर बेरा पटदे देख ले, वा अपणे घर आले नै भी मारण पै तुल गई उसका बदला लेण खातर। तो भाई देखो, किसी किसी लुगाई है धरती पै, हे भगवान, हम तो नू ए कहां हां, इसी इसी लुगाई भाई, किसे का घर में ना जाइयो भाई, किसे का घर में भी ना जाइयो। ये इसी इसी लुगाई भाई घर बर्बाद कर दे हैं, घर नै खराब कर दे हैं, कोई इज्जत नहीं छोड़दी पल्ले, कुछ नहीं छोड़दी इसी इसी लुगाई भाई पल्ले। तो इज्जतदार आदमियां नै भाई दागदार बणाए दे हैं इसी इसी लुगाई। तो इसी इसी लुगाई हैं, अपणे सत पै भाई पूरी उम्र गुजार दे हैं, आदमी के बिना भी पूरी उम्र गुजार दे हैं। अर देखो वा आदमी के होंदे होए भी, अर उसने भाई देखो अपणा घर बर्बाद कर लिया, अपणे आदमी नै मारण पै तुल गई। तो बहुत खतरनाक लुगाई होवै भाई, इसी इसी लुगाइयां तै तो राम बचावै, भगवान बचावै भाई। या घटना थी तो बहुत बुरा होया भाई उस इंसान गेल्ले, बेचारे गेल्ले। देखो सुथरी ढाल अपणा भाई ड्यूटी करै था, सुथरी ढाल अपणा काम चाल रहा था। उस दिन वो जावै नहीं भाई, वो देखै, उसनै कोई भी नू एहसास नहीं था तेरी लुगाई इसी होगी। तो फेर असलियत बेरा पट्या पाछै तो भाई मन में खटास आए जावै है इंसान के। फेर भी उसनै तो बेचारे नै भाई बहुत समाई राखी। देखो उसनै बेरा पट गया तेरी लुगाई इसी इसी है, फेर भी इतनी समाई राखी, स्यान नहीं है भाई इतनी समाई राखणा जितनी उस इंसान नै राखी। फेर भी उसनै नू ए सोची, अक देखां घर बसाए रहवै, इसनै तो जो कर दी कर दी। तो उसनै नहीं भाई कदे भी किसे आगे या बात बताई, यार प्यारां आगे, किसे आगे भी नहीं बताई थी उसनै या बात, सिर्फ अपणे अंदर दफन कर रहा था इस बात नै। नू ए सोच के ना घर बस्या रहवै, अर जै मन्नै कह दी तो के बेरा या घर छोड़ के चली जावै, तो बेचारा फेर भी वो घर बसाण की सोच रहा था, लेकिन उस लुगाई नै नहीं सोची, उसनै पहले भी नहीं सोची अर फेर पाछै भी नहीं सोची, बेरा पट्या पाछै भी। तो बताइयो भाई, के सीखण नै मिल्या इस घटना तै? अर किसी लागी भाई, किसी तो के लागी भाई? तो सीखण नै तो यू ए मिल्या बे, आली सूखी अपणे घर में खा के नै बेबे, अर अपणा सत पै रह के नै, इज्जत सेती रह के नै, जिस इंसान के पल्ले इज्जत है, तो उसके धोरै सब किमे है। अर जिस इंसान नै अपणी इज्जत बेच दी, तो उसके धोरै कुछ नहीं, चाहे वो लाखापति, करोड़पति, कुछ भी हो, चाहे उसके धोरै कुछ नहीं है। इज्जत चली गई तो सब किमे चल्या गया। तो न्यूए कहवां भाई, अपणी इज्जत नै बचा के राखो। आली सूकी अपणे घर में किसी ए खाओ पियो, जिसा आपका भाई भगवान नै दे दिया। ईमानदारी तै भाई अपणे रिश्ते निभाओ, ईमानदारी तै भाई अपणा पति धर्म निभाओ, तो भाई इसतै बढ़िया और के बात होगी? इज्जत सेती इस दुनिया तै जाओगे तो सिर उठा के जाओगे, और ना तो भाई सिर झुका के जाणा है। इज्जत ना रहेगी तो कुछ भी नहीं रहंदा, आदमी मरे बरगा है। ऊंचे बेशक वो अपणा आप में भाई चौड़ा होया हांडे जाओ, लेकिन दूसरियां की नजरां में वो मरे बरगा होवै है, कुछ नहीं होंदा वो इंसान जिसका इज्जत पल्लै नहीं होंदी। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।